संगवारी हो, आज मोर संग में हवे जय बाबा रुखड़नाथ शीतला पूरन जस झांकी परिवार के काली माता बनथे कलाकार भाई हमर बीच में हवे। आज इखर संग हमन गोठ बात करबो और जानबो इखर कलाकारी के बारे में। और अभी संगवारी हो, इखर मन के जो है काली वाला रूप बहुत वायरल होवत हे, बहुत आप मन ह पसंद करत हो, मया दुलार देत हो। मोर बीच में हवे जवाहर कुंभकार भाई हा। भाई, सबले पहले बहुत बहुत स्वागत है हमर चैनल में। जय जोहार, जय माता दी। अरे जय जोहार भैया, दिलीप भैया। भारी वायरल होत हो, बने लगत हे? बस बस, पब्लिक के मया दुलार मिलत, अच्छा लगथे भैया। हाँ, हाँ। और सबसे पहली तो आप मन के जतना मोर मितान यूट्यूब चैनल के जनता जनार्दन हे, ओ मन ला तहे दिल से मोर धन्यवाद हे। और मोर मितान वाले भैया ला एकदम दिल से धन्यवाद, जे छोटे से कलाकार ला अपन चैनल में जगह दिस हे और लायक समझिस हे, ओकर लिए दिल से एकदम धन्यवाद भैया। धन्यवाद हम तहूँ मन ला देबो भाई, तहूँ देबो, काबर कि तहूँ समय निकाल के दा हस और हमर चैनल में प्रस्तुत होवत हस ते ह। तो अभी न पालिश जो है अभी भी दिखाई देथे, असली जैसे लगथे। असली भी, असली ना। नकली नहीं रहा है। नहीं, नहीं, असली हरे, असली। अच्छा। वो लगाए रहथो ना, तो हिटे भी नहीं ना, पालिश मन तो अक्सर कर हिटे भी नहीं, वो लगे ही रहथे। तो एती ओती जात होबे त कैसे न पालिश लगाए करके, कैसे? देख के हंसथे, बहन वहन मन हंसथे देख के, तो बताए लग जाथे थोड़ा, हंसथे त काबर हंसत हो बहन, ऐसे ऐसे करके। तो न पालिश का लगाओ भैया, प्रोग्राम करथो का, तो बताथो, फोटो वोटो दिखाथो ना, तो कई बार होथे जैसे कि यहाँ से ना गुजरथो ना, मोर गांव से ऐसे गुजरथो ना, आधा जाथो, तो देखथे ना बस वस में, तो हंस देथे कई झन बहन मन ह, तो बताए ल पड़थे मोला, ऐसे ऐसे करथो करके। चलो, कोई बात नहीं भाई। अपन थोड़ा परिचय बताते हो, कहाँ रहो, कहाँ रहना होथे, कतना तक पढ़ाई लिखाई होय, थोड़ा अपन बारे में बताओ। बिल्कुल भैया। तो संगवारी हो, मैं हरों, मोर गांव पड़थे ग्राम गुरेदा, मोर नाम है जवाहर कुंभकार, जिला बालोद। गुरेदा गांव जो हवे, जिला बालोद में आथे, गुंडरदेही के मतलब, है ना? गुंडरदेही के पास है मोर गांव। अच्छा। और पढ़ाई लिखाई कहाँ तक करे हो? पढ़ाई लिखाई कॉलेज हो गए भैया। कॉलेज? तो कॉलेज के पढ़ाई करे हो तो जॉब वॉब के तैयारी करे हो कि नहीं करे हो? नहीं, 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 बस कलाकारी में ही मन रहिस हे। कलाकारी में भी ढूंढ रहे हो, मतलब स्कूल के समय से? हाँ, स्कूल के समय से कलाकारी में जुड़े रहे हूँ और कलाकारी ही करते हूँ। अच्छा, तो कैसे टाइप के फिर ये झांकी में गए हो? झांकी से पहले अउ कौन से टीम में रहे हो, का लोक कला मंच में जात रहे हो, कैसे टाइप के जो है कलाकारी की शुरुआत होइस हे स्कूल जीवन से लेकर के अब तक के जो सफर है, थोड़ा बताओ भाई। पहली तो मैं हा जैसे पढ़त रहे हूँ, जैसे भी, तो सब चीज़ स्कूल मन में 26 जनवरी, 15 अगस्त, एमन में कुछ कार्यक्रम होथे ना, तो मैं पार्टिसिपेट करत रहे हूँ, भाग लेत रहे हूँ। कभी लड़की बनत रहे हूँ, तो कभी दुर्गा माता, तो कभी रिकॉर्डिंग नाच, एमन में सब नाचत रहे हूँ भैया। तो ओकर बाद फिर वही गाँव में झांकी मंडली रहिस हे, और झांकी मंडली रहिस तो मैं राक्षस के रोल, तो कभी यूँ कहीं के रोल, ये सब चीज़ करत रहे हूँ। और रिकॉर्डिंग डांस भी चलाहन हमन हा, रिकॉर्डिंग डांस भी चलाहन बहुत साल ले। फिर लोक कला मंच भी चलाहन हमन हा। अच्छा, लोक कला मंच भी? लोक कला मंच भी रहिस हमर गाँव से। हाँ। अच्छा खासा रिस्पॉन्स मिलत रहिस, चलत रहिस हे। कुछ कारणवश सब इदी ओती हो गए भाई मन ह, तो थोड़ा से बंद हो गए लोक कला मंच ह। लोक कला मंच जैसे छूट गए, ओखर बाद अउ कौन से टीम से जुड़े हो, का चलत रहिस फिर आगे के आप मन के दिमाग में? लोक कला मंच जैसे छूटिस हे, तो पढ़ई लाइफ में मैं है ना, तो मैं जात के कुंभकार हरों, मूर्ति उर्ति काम वाले, पाड़े, सब दिया विया, मटका उटका बनाने वाला घर से। तो फिर मैं यहाँ वो पेंटिंग लाइन मन में घुसे हूँ। यहाँ थनौद मोर में फैमिली है, मौसा फैमिली। तो वहाँ मैं मूर्ति काम में मोर बड़े भैया तोरन भैया लेगिस हे वहाँ, यहाँ काम करे ऐसे ऐसे करके के शिक्षा दीक्षा। तो वहाँ मैं ह लगभग 6-7 साल शिक्षा दीक्षा करे हूँ थनौद में। अच्छा, मूर्ति बनाए हाँ, थनौद में मूर्ति बनाए काम करे हूँ। हाँ, हाँ। आदरणीय मोर मौसा जी, अच्छा। मोर गुरुदेव गजानन चक्रधारी ऐसे करके। तो फिर वहाँ 6-7 साल तक शिक्षा दीक्षा करे हूँ। फिर मैं वहाँ से शिक्षा दीक्षा करे हूँ, ओकर बाद फिर वहाँ से निकल गयो मैं। शिक्षा दीक्षा कर लें, ओकर बाद फिर अपन प्राइवेट सब पेंटिंग डेंटिंग वो सब चीज़ करत रहे हूँ भैया। तो फिर अचानक से यहाँ औंधी भी है मूर्ति कला केंद्र, तो वहाँ से मोर चाची आए है, तो वहाँ मामा फैमिली हो गए। तो वहाँ मोल फिर बोलिस हे, ऐसे ऐसे करके भांचा, अबे का ऐसे करके हमला जरूरत है पेंटर के, और ते अच्छा खासा अनुभव हस, वहाँ से कर चुके हस त, तो बतातेस ऐसे करके। तो फिर वहाँ घुसे हूँ मैं, हाँ। तो वहाँ घुसे हूँ तो फिर करत रहे हूँ मामा फैमिली में, तो वहाँ बहुत कलाकार मन कर कुछ नहीं रहिस पेंटर वगैरह। तो वहाँ मोला कुछ कुछ अउ मामा फैमिली हे, तेमन सब लेगिस वेगिस हे, तो अच्छा खासा करथे भांचा ऐसे करके ना। तो वहाँ करते रहे हूँ। वहाँ लगभग जैसे कि 30 कलाकार है ना, तो 15 कलाकार कर तो इस पेंटर के काम मैं करता हूँ। अच्छा। हाँ। तो मूर्ति मन में पेंटिंग के काम ज्यादा करते हो? पेंटिंग के काम और नैन के काम ला। अच्छा, बहुत बढ़िया भैया। तो ओकर बाद अभी जो वर्तमान में जात हो जस झांकी परिवार के संग में, एखर मन के संग कैसे मुलाकात होइस, कैसे जुड़ाव होइस, कतेक साल से जुड़े हो? हाँ, ऐसे होइस जी एकर मन से मुलाकात कि मैं तो कलाकार हरों और कलाकार एक हरों, त मन तो माढ़े नहीं, मैं जाहूँ ऐसे करके। हालांकि गाँव झांकी में जात रहे हूँ, तो झांकी वाकी मन कुछ कारणवश थोड़ा बंद हो गए, तो अब मन तो माढ़े नहीं, मैं जाहूँ ऐसे करके। तो जिज्ञासा फेर उचिस ऐसे ऐसे करके, तो फिर अचानक से वो अघोरी काम चले हूँ, मैं काली माता को रोल करे हूँ। फिर इंटरेस्ट बढ़त गिस हे, तो मोला अउ ये अच्छा लगिस हे कि खास में बड़े झांकी में जाते हूँ, सुने रहे हूँ नाम नारदा करके, जय बाबा रुखननाथ नारदा ऐसे करके, छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध मंडली हरे। मंडली, हाँ। हाँ, तो मैं जाते हूँ खास, मोर ऐसे करके एकदम जिज्ञासा होइस हे। तो फिर भगवान की कृपा से भाई कॉल आ गए और चले गए। काखर कॉल आए रहिस जी? आदरणीय बड़े भैया दुर्गेश यादव संचालक है और बड़े भैया सद्दू यादव अध्यक्ष है। तो वो मन कहाँ देखे रहिस तोला? देखे रहिस यही सोशल मीडिया में, छोटे मोटे इंस्टाग्राम वगैरह में। वीडियो डलाए रहिस मतलब वीडियो तो डले रहिस होही, तो मैं देखिस होही भैया मन ह, तो फिर जिक्र करिस हे, तो फिर एक ही बार में मैं हाँ बोल दूँ, काबर कि मोला, मैं अपन से बोलते हूँ ऐसे कि रहिस हे, तो भाई मन कॉल करिस ना, तो फिर एक ही बार में हाँ बोल दूँ मैं। जी, तो पहला प्रोग्राम कहाँ रहिस वहाँ जुड़े के बाद और कैसे रहिस अनुभव पहली मंच के? पहली तो बहुत घबराहट रहिस भैया कि इतना बड़े मंडली में आत हूँ, कैसे करहूँ, का करहूँ, का बोलही, का होही, बहुत घबराहट रहिस। पहला प्रोग्राम शायद मोर धौरा भाटा में रहिस भैया, ये उतई के पास है धौरा भाटा, धौरा भाटा उतई पाऊवारा 2026 में ही जुड़े हूँ। अच्छा। अभी एक साल मतलब नहीं होए हे? एक साल नहीं होए भैया जुड़े मतलब। शुरुआत में काली जो बनत रहे हो कि दूसरा रूप में रहे हो? नारदा टीम में जुड़े हो ना, तो काली ही बने जुड़े हो, और भाई मन मोला काली बने बर ही जोड़िस अपन टीम में। अच्छा। तो पहली ये काली चलत रहिस कि नहीं चलत रहिस टीम में काली वाला? पहली काली चलत रहिस, भाई प्रदीप भाई है बड़े भैया। तो फिर 2026 में कुछ नया करना है करके खाटू श्याम और जगन्नाथ और काली, ये तीनों चीज ला नया ऐड करिस भैया। हाँ। अच्छा, चलो बढ़िया है भाई। तो जैसे काली बनथो, तो काली के मेकअप ला हमन देखथन, बहुत ही भारी मेकअप रहिथे। तो कैसे टाइप के मेकअप रहिथे, कतेक समय लगथे मेकअप में, और जो ओखर पीछे मेहनत है, जैसे हमन मंच में देखथन, ओखर पीछे जो मेहनत रहिथे, वो कैसे टाइप के रहिथे, थोड़ा अपन बताओ ओला। बहुत खतरनाक रहिथे मेहनत है भैया, मेकअप ला सब ला अपन अपन खुद से करे ला पड़थे। अच्छा। हाँ, सब ला कोई एक दूसरे के ला करे नहीं, छोट छोट काम रहिथे ओला कर देथे, नहीं बन पाए रहत ला, लेकिन सब कलाकार ला खुद से करे ला पड़थे। मोला भी खुद से करे ला पड़थे, 2 घंटा पहली मेकअप करे बर बैठे ला लगथे। कतेक मिनट लग जात होही पूरा मेकअप करत? अब मोला खुद कम से कम 1.5 घंटा लगी जाथे, खुद अकेला मोला करहूँ तो 1.5 घंटा लगी जाथे भैया। अच्छा। भारी अलग मेहनत रहिथे का, और कतेक परेशानी का सामना करे बर पड़थे? बहुत दुख तकलीफ रहिथे भैया, मंच में जावे तो सब गर्मी वर्मी, अब तो गर्मी के सीजन आगे, बहुत गर्मी हो जाथे और लोगन ला हंसाए गुदगुदाए बर का नहीं का करे लगथे। डीजल पेट्रोल अपन मुंह में लेके, जान ला लेके वो खेले लगथे भैया, रिस्क ले लगथे भैया। कभू कभू थोड़ा डर लगथे कि नहीं का? अब डर तो नहीं लगे, अब खैर अब ओला, अब मंच में उतरथन ना तो एकदम काली माता के रूप में अपन अंदर में ना वो ठान लेथन, मैं काली माता हरव, ऐसे करके तब हमन कर पाथन, अन्यथा नहीं कर पान। नॉर्मल आदमी की तरह उतरबो ना तो नहीं कर पान भैया। अपन अंदर में ना दिव्य शक्ति हावे ऐसे करके उतरथन ना तभे कर पाथन। आइट साइड ला हमन कुछ ला नहीं देखन। बस। अभी तक से कतेक जगह प्रोग्राम दे बर चल दे हो नारदा में, जब से जुड़े हो तब से? अभी 2026 में तो अभी फिलहाल हमन अदर राज्य कबे तो अभी झारखंड गे रहेन, झारखंड, और हमर 2026 के जो ट्रेंडिंग है खाटू श्याम, काली माता और जगन्नाथ, एला देख के हमला राजस्थान में मौका मिलिस भैया। अच्छा। हाँ, तो अभी राजस्थान गे रहेन, राजस्थान, उज्जैन, महाराष्ट्र, ये 2026 के काम ला देख के ना हमला वहाँ मौका मिलिस भैया अदर राज्य में। अच्छा। ओकर से पहली अउ हमर टीम के भाई मन ह जय बाबा रुखनाथ ह ऑलरेडी छह ज्योतिर्लिंग के दर्शन कर चुके भैया। अच्छा। पाँच से छह ज्योतिर्लिंग के दर्शन कर चुके हैं। हालांकि मैं ओमे नहीं जा पाए हूँ, अभी गए हूँ कुछ कुछ ज्योतिर्लिंग में। और अभी तो भाई बतात रहिस हे कि 28 अप्रैल ऐसे कुछ के केदारनाथ के यात्रा से जुड़ना है ऐसे करके। बाबा के बुलावा आगे। बाबा के बुलावा आगे भैया। और हमर टीम के सबके सोच है कि वो ज्योतिर्लिंग ला देखाथन, भारत के सब्बो ज्योतिर्लिंग ला, तो सब्बो ज्योतिर्लिंग के बाबा के कृपा रही तो दर्शन कर ही लेबो ऐसे करके। वही आशा म मेहनत करतेच हन और जुड़े हन और पाँच से छह ज्योतिर्लिंग के दर्शन कर चुके हैं हमर जय बाबा रुखननाथ। बहुत बढ़िया। तो 2026 में लगभग 8-10 जगह कार्यक्रम देते रहोगे तो हूँ। बिल्कुल भैया, बिल्कुल, बिल्कुल। चलो, एकाध गांव के ऐसे कुछ माहौल याद आत होही, जो एकदम भयानक रहिस होही, जो स्थिति संभल नहीं पाइस होही, ऐसे कोई लगत है गांव? है भैया, बहुत से गांव है, जैसे उतई रहिस हे, बहुत भीड़, बहुत पब्लिक रहिस वहाँ, सेल्फी वेल्फी ले बर भैया, फैन वैन ऐसे करके, तो बहुत भीड़ मैनेज करे बर बहुत, और गर्मी के दिन भी रहिस हे, तो मैनेज करे बर बहुत सोचे लग जाथे। और हमर गांव भी रहिस हे, हमर खुद के गांव गुरेदा, पब्लिक के मया दुलार सपोर्ट बहुत ही मिलिस हे, इतना सब लोगन मन मया दुलार दे बर आइस हे और दे भी गिस हे। और सेल्फी लेवइया इतना आगे रहिस हे, मया दुलार देवइया कि अब चाह के भी हाथ जोड़े ल पड़ गे, नहीं हो सकते, अलग अलग जगह प्रोग्राम में जाना है, ऐसे करके गेट ला बंद करे लग गे भैया। कभी धक्का मुक्की घलोक हो जाथे। धक्का मुक्की भी हो जाथे भैया। मोर खुद के गांव में मोर माँ से, मोर पिताजी, मोर बहन मन से ही नहीं मैं फोटो नहीं खिंचा पाऊँ। ये स्थिति आगे। घर में पूरा तैयार होकर आराम से फोटो। अब घर में ना तैयार होके अब माँ बाप से, बहन मन से फोटो खिंचाय ल लगही, ऐसे लगत भैया। काबर कि मंच में तो मिल ही नहीं पाए। पूरा मेकअप के सामान ला, लेकिन घर में कहाँ रखत होगा? घर में रथे भैया, मेकअप के सामान पूरा पर्याप्त मात्रा में रथे। ऑलरेडी मैं पेंटर मूर्तिकार हूँ, तो वही कलर ला हमन यूज करथन मेकअप में। अच्छा। वही मूर्ति में जो यूज करथन ना, वही कलर ला मैं यूज करथों। कई झन भाई मन ला तो पता नहीं होही कि कौन से कलर यूज करथे, कौन से मेकअप, तो हमन वही यूज करथन। तो मेकअप वेकअप जैसे करथो तो ओकर नुकसान घलोक होत होही का कुछ? नुकसान, कलर वलर मन गंवा जाथे और चेहरा में तो बहुत इफेक्ट पड़थे। हाँ, चेहरा में बहुत इफेक्ट पड़थे भैया, पिंपल वगैरह, दाना वगैरह, ओकर सब क्रीम व्रीम रखे हों, आँख में लेंस लगाथों। तो अभी तो मोर तो बाहर अदर राज्य गे रहेंव ना, तो आँख में प्रॉब्लम हो गे रहिस हे लेंस के कारण से, आँख काम नहीं करत रहिस हे, पूरा पुतली छिल गे रहिस भैया। तो कुछ दिन तक प्रोग्राम बंद कर दे रहेंव, आराम देत रहेंव आँख ला, ड्रॉप वगैरह डाल डाल के। फिर अभी ये दे मोर गाँव से स्टार्ट करे हों, फिर लेंस लगा के। बहुत सोच समझ के करे लगथे भैया। तो देख सकत हो, सुनत हो संगवारी हो आप मन ह कि कतना मेहनत रहिथे, कतना परेशानी के सामना करे बर पड़थे जब काली माता बनथे भाई ह। तो भाई हमन ह देखथन जब झांकी में आप मन जब आथो, प्रस्तुति होथे आप मन के, तो जब गाना चलथे वो वाला जो है, तो देवता घलोक बहुत चढ़थे। हाँ। तो देवता चढ़थे तो का कहना चाहू, अब मैं देखथन माहौल एकदम गर्मा गर्म हो जाथे। ओ स्थिति में आप मन के मन में का चलत रहिथे, कहीं अनहोनी ना हो जाए करके घलोक डर लगत होही आप मन ला, का कुछ अनुभव है ओला बताओ। बिल्कुल अच्छा सवाल पूछे हो भैया। जब ये सब चीज मोर एंट्री होथे तो देवता वेवता सब चढ़थे ना, तो लोगन मन के तरह तरह के सोच भी आथे, भगदड़ हो जाथे सब माहौल वाहौल इधर उधर। तो लोगन मन, कई झन मन माता रानी हरे गाना में झूम गे, ऐसे करके सब सोचथे। और कई झन के सोच मन ये भी रथे भैया मन के कि नहीं, ये मन सब ऐसे ऐसे करथे, इंद्रजाल के काम है, ऐसे वैसे। ऐसे कुछ नहीं रहे भैया, ऐसे कुछ नहीं करन हमन ह, ऐसे कुछ नहीं रहे। वो माता रानी के वो रथे जेमे सब झूम जाथे। वो जस गाना बस। जस गाना ही ऐसी बने है कि हमन ऑलरेडी ओम झूम जथन, नाचथन, तो पब्लिसिटी तो कॉमन से बात है भैया, झूम जही वो गाना में। वो गाना ला चार लाइन सुना देतेस कहात रहेंव भाई तहूँ। वो गाना ऐसे मैं निकलथों ते भैया, इंद लोकन ले तैं तो उतरे हो देवी कालिका, उतरे हो देवी कालिका, वो उतरे हो देवी कालिका। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया भाई। जितना भी जैसे धारण करथो, ओखर पूरा नाम बता सकत हो हमर दर्शक संगवारी मन ला, का का पहिने रहिथो, का का सब रहिथे तेला? मकुट, कंकाल मुंडी रथे, नींबू माला रथे और गेटअप रथे वही, और स्टील के तलवार धरथों भैया। धार वार थोड़े रहिथे का ज्यादा? धार तो हवे भैया, लेकिन देख के करे लगथे थोड़ा से। हाँ। एक्शन लेकिन जबरदस्त दिखात हो भाई, लोगन मन ह, कई झन मन तो डरा जात होही घलो। बहुत डर जाथे भैया, बहुत झन डर जाथे। जैसे कि माता मन आथे अपन छोटे छोटे बच्चा मन ला धर के, माता रानी हमर बच्चा ल थोड़ा गोद में लेके फोटो खींच देते हो का, ऐसे करके, तो वो मन ला धरबे ना तो बच्चा मन रो डरथे, खिंचा ही नहीं पाए, ऐसे हो जाथे। और कई झन मन के आस्था घलोक बहुत जुड़े रहिथे भाई, जैसे काली रूप में देखथे तो पाँव परे बर भी आथे और एकदम माता ही के मान के जो उंखर मन के जो आस्था रहिथे, वो भी देखे बर मिलथे। तो का कहना चाहो ओखर बारे में, जो दीदी माता महतारी मन ह आथे, आशीर्वाद लेथे, पाँव परथे, ओखर बारे में का कहना चाहो? बिल्कुल भैया, बिल्कुल। माता मन ह आजकल तो बड़े बड़े बुजुर्ग मन ह, सियान मन ह, माता मन ह, कि वो आस्था से जुड़े रहिथे, तो मन ह बिल्कुल ना हमन ल एक माता रानी के नजरिया से देख के हमर पाँव छूथे। और आजकल बहन भाई मन कुछ कुछ मन अब तो ऐसे हो गए कि वो मन ह वो न देखे नहीं, फल सिर्फ सेल्फी ले बर ज़्यादा आथे। सेल्फी ले बर इतना भीड़ हो जाथे कि अब कोई ला नहीं भी नहीं बोल सकन। नहीं बोल देवे तो भैया अकड़ू हे, भैया ऐसे हे, वैसे हे, ऐसे बोल देथे। हाँ। तो चाहक भी हमन ला ना, ओमन ला निराश नहीं कर सकन। अपन मन ला ठोकर करके दुख, जब ना मैं मन से आथो ना भैया, तो डीजल वीजल ला मुँह पिए रथो ना, जो ऐसे प्रेशर में फूकथो ना, तो जब आथो ना, तो गला पूरा सूख जे रथे भैया, गला पूरा सूख जे रथे, सिर्फ पानी की जरूरत पड़थे। अगर पानी नहीं मिलही, तो बेहोश होना एकदम कॉमन हो जाथे भैया। तो पानी पिए ल छोड़ के ओका मन के डिमांड ला करथों, सेल्फी वेल्फी, ये सब चीज ला करथों भैया। और कई जगह लोगन मन समझथे और कई जगह समझे नहीं, भैया ल पहली पानी दे लेथन, ओकर बाद ही भैया सेल्फी लेबो, ऐसे करके समझथे। और कई झन मन समझे नहीं, कई जगह नशा वशा में आ जाथे भैया मन ह, कुछ कुछ मन ह माहौल खराब कर देथे, तो जबरदस्ती कंधा ल धर के इधर उधर ऐसे वैसे करके जबरदस्ती कर देथे। अब सबो प्रकार के, सबो प्रकार के। वो मतलब झेले ल पड़थे, अच्छा भी है तो बुरा भी है। बिल्कुल भैया। सब ला लेके चलना है तभी चल पाबे, ऐसे है। हाँ, हाँ, दुख तकलीफ ला सब ला इग्नोर करके चले ल पड़थे भैया, तब कलाकारी में चल पात हन। नहीं तो अगर बहुत दुख मिलत है, ऐसे सोच के करबो तो पब्लिक के मया दुलार भी नहीं मिले, घर में रहे ल पड़ जही। बिल्कुल, बिल्कुल। तो बहुत मजा आवत कि दे अब काली बने में। अब अच्छा लगथे भैया, पब्लिक के मन के सपोर्ट मिलत हे, मया दुलार मिलत हे, तो अच्छा लगथे। तेजी से वायरल होत हो भाई पूरा छत्तीसगढ़ में। बिल्कुल, बिल्कुल भैया, बहुत अच्छा ही लगथे। अच्छा ही लगत होही। और का माहौल अभी घर परिवार के, जैसे अभी फेमस होत हो और लोगन मन पसंद करत हे, तो घर परिवार वाले मन के का रिएक्शन रहिथे? घर परिवार में ऐसे है भैया कि माँ ह डांटथे घलो, घर के काम नहीं करस रे, बस बाहर के काम करके नाम बस ला कमात हस, इसे करके डांटथे घलो। टाइमे नहीं मिले तो कैसे कर सकबे? टाइमे नहीं मिल पाए भैया, टाइमे नहीं मिल पाए। आज भी ये दे कुछ काम से सब गे रहे हो और फिर जस्ट ओकर बाद फिर आज जंवारा काम के पेंटिंग डेंटिंग करना है करके आगे दो झन भैया मन ह, तो ओती भी टाइम नहीं दे पाओ। और कल जंवारा, कल स्टार्ट है नवरात्रि, और वोला भी टाइम नहीं दे, नहीं है, टाइम नहीं है भैया ऐसे करके के। तो अभी रिहर्सल भी करथो कि नहीं करो बीच बीच में? फिलहाल तो रिहर्सल तो मैं नहीं करे हूँ, नारदा टीम में जुड़े हों त भैया मन ह करथे, भैया मन ह करथे। अच्छा। और कैसन कैसन अवसर में जाथो अपन कार्यक्रम के प्रस्तुति दे बर? कार्यक्रम तो फिलहाल हमन ह भैया अब बड़े मंडली, बहुत सारा पब्लिक रथे, बहुत सारा कलाकार जाथे, तो सब मैनेजमेंट प्रतियोगिता मन में आजकल ऐसे हो गए भैया कि प्रतियोगिता कराथे भैया मन गांव-गांव में, तो 5000, 6000 ऐसे कुछ पहले इनाम रथे, सदाबहार 1500, 1000, 2000 ऐसे रथे। तो ओमे हमन ला वो इनकम ओमन ला हमन नी पोसाय भैया, ओमे डूब जथन हमन। तो ओकर वजह से ना हमन ह बंद कर देन थोड़ा प्रतियोगिता उतियोगिता मारना। महोत्सव सम्मेलन प्राइवेट में जाथन भैया। प्राइवेट में जैसे कि छट्ठी हो गए, और कुछ कुछ अदर काम हो गए, दुकान उकान खोले हे कोई भैया मन ह, तो ओकर उपलक्ष्य में कराथे ना, तो सब चीज में जाथन। प्रतियोगिता मारना भी बंद कर देन भैया। चलो बढ़िया भाई। तो कई झन मन अभी इंटरव्यू देखत होही, के हजार लेत होही एक कार्यक्रम, कैसे कि सोचत होही। हाँ, बिल्कुल, बिल्कुल भैया। तो बोला, मैं नहीं जानों कि देवे। कि जाना था। जानथो ना भैया, जानथो। लेकिन बताना नहीं है, गोपनीय रखना है। लेकिन बताना नहीं है। जे भैया मन लगाना होही ना, ओमन बिल्कुल संपर्क करही, वही ला बताबो। अच्छा। हाँ। और अभी कतेक झन हव वो परिवार में? परिवार में? जस झांकी परिवार में। जस झांकी परिवार में अभी लगभग 50 कलाकार हन भैया हमन, 50 कलाकार। बड़े से गाड़ी में जाथन। तो एक गाड़ी में हम आ जाथो जी सब झन? हम आ जाथन भैया, बड़े से माजदा आथे ना भैया। हाँ। बड़े से माजदा रथे, बहुत बड़े। सामाने घलो गड़बड़ अकन रथे झांकी वाला। सामान मन पूरा ऊपर में रथे भैया, ऐसे करके चैली बांध दे रथन ओमे, और कलाकार भाई मन पूरे नीचे में बैठ सोए रथे। कलाकार मन के थोड़ा यह ल बतातेस का तेरा अनुभव ला, काबर कि कार्यक्रम दे बर जाथो तो कई जगह बने बने घलो के व्यवस्था मिल जाथे, खाए पिए ल मिल जाथे, और कई जगह बने से व्यवस्था नहीं रहत, खाए पिए ल भी नहीं मिले ल धरे। तो ऐसे कुछ भी होए होही एक आध जगह, गाँव के नाम भले मत बताबे, लेकिन ऐसनो भी दौर से गुजरे ल पड़थे कि नहीं पड़े? बिल्कुल भी, अच्छा सवाल पूछे हो, काबर कि कलाकारी में जाबे तो बहुत दुख तकलीफ ल झेले ल लगथे, और कॉमन से बात भी ये सब चीज़ होते रहथे। हमन तो सुबह के नाश्ता करे रथन, अउ खाना के कोई ठिकाना नहीं रहे, कब खाबो कि नहीं खाबो, ऐसे करे। कई जगह तो सोए के व्यवस्था नहीं रहा है। अभी बीच में गे रहेन तो वहाँ इतना मच्छर वगैरह रहिस भैया, बहुत मच्छर वगैरह कि हमन सो नहीं पाहन, तो पूरा नाइट भर हमन ला जगे ला पड़ गे। फिर सुबह उठ के हमन ला सुबह फ्रेश होके मेकअप वेकअप करके, मेकअप वेकअप करेन, नाश्ता वास्ता करेन, फिर प्रोग्राम देहन भैया। ऐसे बहुत तकलीफ है। बहुत। अब कई जगह, एक जगह तो ऐसे होइस भैया हमन ला कि हमन खाना ही नहीं खा रहेन। सीधा हमन 5 बजे ही खाना खान, सुबह 5 बजे हमन खाना खान, सब्जी नहीं रहिस वहाँ, वो गाँव के नाम तो नहीं लेव, आमा चटनी में खान भैया। हाँ। आमा चटनी में खाहन। जी। आमा चटनी और दाल में खाहन। हाँ। ऐसे टाइप के घलो झेल के मनोरंजन करथे संगवारी हो आप मन के। वहाँ पब्लिक भी अच्छा रहिस भैया कि नारदा टीम आत हे, तो पब्लिक मन इंतजार करते रहिस 5 बजे तक। ऑलरेडी 2-3 घंटा मंच खाली होए के बाद में पब्लिक मन इंतजार करत रहिस भैया हमन मन के, तो हमन ला बहुत अच्छा लगिस हे। अलग रौनकता आ जाथे भैया हमन के। आखिरी मंच अगर रही वहाँ, तो हमन मन के मन उदास हो जा रही, पैर वैर थक जा रही, तो फिर भी हमन एला शॉर्टकट में निपटा देतेन का, ऐसे करके दुखत हे, नहीं करूँ भैया, ऐसे करके सोचथन। लेकिन पब्लिक ला देखथन ना, तो ऑलरेडी हमर वो अलग जोश ही आ जाथे, अच्छा से कर लेथन। बहुत बढ़िया भाई, बहुत बढ़िया, बहुत अच्छा लगिस भाई। ये दे गोठ बात करत हन अउ अपन अनुभव बतात हस अपन काली माता वाला। तो और आखिरी में कुछ छूटत होही भाई, मैं तो जितना रहिस हे अपन पूछ डरे हूँ, और कुछ मन में होही तेला बताना चाहू। अब का बोलूँ भैया, सब ल त बता ही डरे हूँ। अब कुछ नहीं भैया, अब बस जनता जनार्दन से यही आशा करत हूँ कि अच्छा मया दुलार देवत रहय और देतेच हे और देवत रहय, ऐसे अपेक्षा करत हूँ। और जम्मो मोर नारदा टीम के जम्मो मोर कलाकार भाई मन ला दिल से धन्यवाद, जे मोला अपन टीम में छोटे से जगह दिस हे और अतना सपोर्ट करिस हे, मया दुलार दिस हे। और बड़े भैया, अउ खास बात तो मोर बड़े भैया दुर्गेश भैया और सद्दू भैया ला प्रणाम हे, जो मोला लायक समझिस हे और अपन टीम में जगह दिस हे। और जम्मो जनता जनार्दन मन ला दिल से धन्यवाद भैया। मोर मितान यूट्यूब चैनल के जम्मो जनता जनार्दन ला प्रणाम हे भैया मोर। बहुत बहुत धन्यवाद जवाहर भाई। तो संगवारी हो, एकर साथ ये इंटरव्यू ला आखिरी करत हन, और कैसे लगी जरूर कमेंट करके बताओ।